भागवान, भागवान। बाबू, ये क्यां की रपी लाए हो? ये बेटी, वो सरसम दे रखी थी ना, उसके किमे पैसे दिए हैं। राममेहर न्यू बोल्या, फेर बाकी जो बच रहे हैं ना, वो अगले हफ्ते दे दूंगा। मखा भाई, जितने हैं उतने तो दे। बाबू, किसी बात करो थम? अर ये रपी मन्ने दे पहले तो। बेटी। तो बाबू, थम धर के भूल जाओगे। बेटी, मैं बैंक में गिरवा आऊंगा ना इन्हें। बाबू, बैंक भी के करेगा मेरे आगे? जमा हाथ से रखूंगी, रात ने भी पा जाएंगे रुपये। बेटी। अर मैं न्यू कहूं थी, सारे रुपये लेके आणे थे, आधे क्यां तै ले आए? बेटी, दिए तो कोन्या, उसने न्यू बोल्या कि बता बनवारी, जितने सैं उतने ले जा, बाकी पाछे दे दूंगा। और दुनिया बेरा नी किसी हो रही है, रुपया काढ कर राजी कोनी। कंजूसी बरती जा है देण में भी। बेरा ना बेटी किसे लोग सैं, सारे तेरे किसे समझदार कोनी ना। ले दे बेटी तू, ये बरते जांगे। ले मैं इन्हें बैंक में गिरवा आऊंगा, खामखा ए खर्चे बरते जा। देख पैसा धरया होड़ अच्छा हो है, बैंक में गिरवा दूंगा, ब्याज बट्टा लगेगा, दो पैसे फालतू आवैंगे घरां। ले बेटी। बाबू, किसी बात करे? मैं रुपये कोन दूं तो कोन दूं, अर कोनी जमा कराणे बैंक में ये। मन माने बैंक में आग लाग जा, अक चोरी हो जा, चल जा अपणे रुपये तो। बेटी, किसी बात करण लाग रही है? न्यू कुकर चोरी हो जाएगी, न्यू कुकर आग लाग जाएगी? इसा कुछ ना होया करे बेटी। म्हारा पैसा थोड़ी सै उड़ै, दुनिया पैसा धरया सै, दुनिया नै भरोसा सै बैंकां पे। ल्या, दे मन्नै, ल्या। बाबू, आट दुनिया की कोनी, आट तो अपणी सै ना। अपणे रुपये जाएंगे घर तै, दुनिया के, दुनिया और कमा लेगी। बेटी, तू किसी बात करण लाग रही सै? अच्छा, तो कोई बात ना, इन्हें तू धर ले, कोई बात ना बेटी, तू भी घर की लक्ष्मी सै, संभाल के रखेगी। ले, एक मन्नै वो 5000 रुपये दे दे, वो मन्नै ब्याज के ले रखे थे, आए महीने 5000 रुपये ब्याज के दिया करूं, ले वे तो दे आऊं। बाबू, 5000 रुपये अर ब्याज के? बावली बूच हो रहा है के? इतनी इतना ब्याज कौन लगाण लग गया? अरे बेटी, रुपये लिए थे तो देणे नहीं पड़ेंगे? तू तो न्यू कह दे, राममेहर पै सारे पैसे क्यों ना लेके आया, कंजूस सै दुनियादारी, सारे पैसे ना देकर राजी, बेरा ना किसे हैं किसे। तो बेटी, देणे हमने ही पड़ेंगे ना, दे 5000 रुपये, उसके दे के आऊंगा, ल्या। बाबू, या बात दुनिया खातर लागू होया करे, अपणा खातर लागू ना होंदी, ठीक सै? और रही बात, बता, न्यू ब्याज दे गए तो नाश हो जाएगा अपणा तो, रोड पे आ जावांगे अगले दिन। तो फिर बेटी, वो ब्याज पे ब्याज लागण लाग रहा है, वो कट्ठा हो जाएगा, पाछे सारा कट्ठा देणा पड़ेगा, कित तै ल्याके दूंगा मैं? ये बरते जाएंगे रे। हो ही जाण दे बाबू कट्ठा, न्यू क्यूकर? फिर तो उसे की चाल, इकट्ठा करी जागा तो एक दिन दुखी होके ना आपे हिसाब बंद कर देगा, एक महीना ले फिर वो। और वो आकर फिर मेरे तै उलाहणा दे, "ए बेटी, बीड़ी के तो दे दे, तमाकू खत्म हो रहा है।" भाई चाला सै, काले बळद की तरियां इनके घर नै कमाओ, फिर सारी कमाई नै या बहू अपणे छाती में धर ले है। बता के इसा मन्नै के कसूर कर लिया रे? अरे के बीड़ी, एक कुर्ता पजामा सै मेरा धोरै। ए बेटी, एक कुर्ता पजामा लियाऊं, किमे तो रुपये दे दे। ना दे भाई, इस चीज तै पैसे दिखे भूंडे। गर्मी में तो एक मिनट भी ना बैठा जा। इसने भी होक्का जणू इसका ब्याह राख्या सै, एक मिनट ना छोड़ै। तो तन्नै जरूरी के आग बाळ ली? कह दिया कर बाबू न्यू, होक्का पीणा हो ना तो अपणी गोसी दाबी राख्या कर हारा का मैं। लेगा एक मिनट कह देगा, सुणै है के, आग बणाई है। गर्मी इतनी पहलां ए पड़ै, जब बीमार होगी ना, मैं न्यू कहूं डॉक्टर के देणे के लेणे पड़ जाएंगे। इस बात का तो मन्नै बेरा सै, फेर या बात तेरे बाबू का समझ में कोनी आवै। उसनै तो बस होक्का खातर है ना आग चाहिए, चाहे मैं गोसी दाबो, चाहे आग बणा के दो। एक बात बता माँ। हाँ, बोल भाई। तमनै मैं न्याऊ लागूं था के? क्यां तै रे, न्यू क्यों कहण लाग रहा सै, के हो गया? तो सही कहण लाग रहा हूँ। या इसी बन्नो ल्याके छोड़ दी तमनै मेरे धोरै, या किसे कर्म की नहीं नै। एक बात, ना तो या 10 रुपये मन्नै बरतण दे, ना खुद बरतै। मन्नै पहली बार इसी लुगाई देखी है जो इतना कंजूसपना दिखावै है। तो अच्छी बात सै, ढूंढ बसाणा है, बढ़िया है, बहू में कोई कमी कोन्या। माँ, तमनै लागै कोई कमी कोनी, मन्नै बेरा सै मेरे जी पै के बीत रही सै, अर तम समझ नहीं रहे इस बात नै। समझूं हूँ मैं सारी, दो आने बचाओगी ना तो आगे तेरे बालकां के काम आवैंगे। थारी ए भलाई खातर करण लाग रही सै वा। माँ, तेरी बात ठीक है, अक अपणे बालकां खातर करै है, इब म्हारे बालक थोड़ी हो गए हैं। एक बात बता, दिन रात लागे रहवां अर खुद के सपने भी पूरे नहीं करां के इब? और ये सपने, सपने, बालकां के सपने पूरे कर ल्यो। एक बात बताओ, मैं थारा बालक कोनी के? अरे थारे बालक के तो सपने पूरे कर लेणे दो कम तै कम, इतनी तो समझो तम ही। अरे मैं सारी समझूं सूं, न्यू बता तन्नै के ना मिलदा भाई? अच्छी टेम पर टूक मिल जा, अच्छे पहरण लत्ते मिलण लाग रे। एक बात बताऊं, मेरा के सपना था? मेरा यो सपना था कि मैं काली स्कॉर्पियो लेके आऊं, लेकिन इस बहू के लक्षण लाग गए हैं, या मन्नै ई रिक्शा भी ना लेण दे ना कमाण खातर। तू ई रिक्शा का के करेगा, हैं? धन चाहिए ना, जब मैं न्यू कह देवां ना, उस तै भाड़े नै चलाऊंगा मैं, दिन का कम तै कम भी 1500 रुपये कमा के लाऊं, जित भी न्यू कहेगी ना, किते तो उस्तरा ठा लिया, ब्याज नै ठा लिया, अर फेर वे पीसे नहीं देण दे। मन को बस हाय धन, हाय धन लाग रही है। तो वा के सर पर धर के ले जाएगी कि मैं सर पर धर के ले जाऊंगी? रहणा तो इस ढूंढ में एक चीज बताऊं, तम दोनों में तै कोई सी सर पर धर के कोनी ले जा उन्नै। वो धन के मुस्टे खाएंगे उन्नै। इतना चीज बेरा पाट लिया मन्नै। ना तो तम बैंक में गेरण देंदी, दोनों सासू बहू एक सी होगी, ना और किमे। वे धरे धरे डिमक लागेंगे उनके। इतनी बात याद रख लिए। किमे डिमक ना लागे। अच्छा बावला छोरा है, न्यू को सोचे ना, ये दोनों सासू बहू करें तो इस घर की भलाई ए सै, ये रुपये तड़के इनके काम आवैंगे। बता हमने के करना सै? कोई तो न्यू सोच्या करे, ले म्हारे घर में लुगाई इसी हैं भाई, लोभ करें, फेर ये न्यू सोचे हैं, कत्ती म्हारे तै परेशान हो रहे हैं। फेर हम भी वा ए बात सै, अपनी आदत छोड़ां कोनी। आ लूंगा भाई। अरे बार बार में कहने की जरूरत ना है मेरे भाई। अरे रा मेरे कह दी जब आ लूंगा। हाँ। चाचा राम राम। अच्छा ठीक है भाई, करूँ हूँ मैं एक बार 10 मिनट पाछै रा मेरी बात है। चाचा, एक बात तो सै। हाँ बेटा। पहली नू कहा करदे, बोले गाम आळां का एक धणसा की जबान के पक्के हों सैं। आजकल वो भी कोनी बच रहे। बेटा, इसी के बात होगी? मेरे ऊपर तू बात मारे, हैं? तन्ने बेरा कोन्या तेरे चाचा का किसा व्यवहार सै? दो चार दिन ऊपर नीचे सही दूंगा जरूर। सोमवार नै तेरे सरसम के रुपये खाता में आ लिए, अर तू नू बोल्या कढ़वा के ल्याऊंगा उसे टाइम पर। आज के वार हो गया? बुधवार हो गया। बेटा, मैं पैसे लेके सोमवार नै तेरे धोरै आणे लाग रहा था, फेर वो जरूरी था, वो म्हारा बहू सै ना, उसके भाई का ऑपरेशन होणा है, अर थोड़े वो पैसे देणे पड़ गए। रिश्तेदारी में रिश्तेदार काम ना आवेंगे तो कौन आओगा? तो न्यू करके बेटा वो उड़े दे दिए थे हाथ उधारे, मैं दे दूंगा दो चार दिना में, कितना होता करके, हैं? चाचा, तेरी बात सही है, हरी बीमारी में रिश्तेदार ए काम आया करे, लेकिन 5 साल हो गए, यो सीजन के टाइम पर तन्ने वो रुपये टपा दिए, फिर कद मिलेंगे मन्ने? बेटा, फिर कोई बात ना, के बात होगी, मैं ब्याज भी तो देण लाग रहा हूँ, 5 साल तै लगातार ब्याज देण लाग रहा, 3 दिन जै इब वार होगी, तो बेटा थोड़ी सी समाई कर ले, तू तो मेरा स्याणा बेटा सै ना, सारी बात जाणे है तू। चाचा, तेरे ब्याज का चक्कर में मन्ने इसा ढंग लागे, मेरा मूल ए जागा। मूल तो दे दे, मन्ने भी तो जरूरत सै, मेरे भी तो बालक सैं। तन्ने तो अपना परिवार है, रिश्तेदारी, अपनी बहू की बात सुन ली सारी, लेकिन म्हारे कानी भी देख ले, बालकां नै किस तरह फीस दूंगा मैं, किस तरह पढ़ाऊंगा, उनने के ल्या के दूंगा। बेटा, तम तो साहूकार माणस हो, ब्याज बट्टे पैसा देते हांडो, थारे धोरे तो धरया भूलो हो इतना सै मालिक की दया तै, अर मैं तो थोड़ा लाचार सा। अच्छा, न्यू बता, तेरा पापा की तबीयत किसी है इब? चाचा, बात ना मोड़े, मेरी बात सुन ले। साहूकार क्यां के, इब तेरे बरगे 8-10 हो गए तो मन्ने मेरे खुड भी बेचने पड़ जाएंगे। हाँ बेटा। मैं भी किन्नी नून ते ब्याज ना ठाऊं हूँ, किसी लिहाज शर्म में मैं भी करूँ हूँ। हो ना बेटा, ऐसा नहीं होया करता, न्यू क्यूकर हो जाएगा? भगवान थारी गेला इतनी माड़ी क्यों करेगा? तम इतने भले, इतना भला तेरा बाप है, लोगां का तम भला करते हांडो, उन टाइम पर पैसे दो। बेटा, इसे इसे भले माणसां की गेला यो भगवान बुरा ना करया करे। अर म्हारी दुआ थारे ऊपर सै बेटा, आशीर्वाद सै। भगवान ने थारे बरगे भेज राखे तो बुरा ही होण लाग रहा। 5 साल हो गए, इब टेम आई, ओट राखी तेरी, इब नू कह बोले बहू का कहणे पे दे दिए। बहू थारे घर ने चौधरी है के, ताम ही चौधरी हो? बेटा, इब एक बात बता, हारी बीमारी कोडा हो बर किससे का आस के है? इब इसे टाइम के ऊपर रुपया न नाट जरता, अगले न्यू कह दे, अक देख कितनी बड्डी उम्र का माणस है, बालक का ऑपरेशन होणा है, अर इब भी काम ना आया, के माणस सै यो? तो बेटा थोड़ा हा करना पड़े है, समझा करो तम बालक सो इब। चाचा, मन्ने इसा ढंग लागा, या हारी बीमारी थारी रिश्तेदारी में कोनी, मेरे रुपया पै टपकी। अरे ना बेटा, न्यू माड़ा मन नहीं करया करते, इसी क्यों सोचे है तू? भगवान करे वो छोरा भी ठीक हो जा, वो भी गाभरू बालक सै, थारे कैसा है, तेरे कैसा छैल छींट बांका बालक सै, बता उसका किमे हो जाएगा? भगवान ना करे किसे बालक की गेल किमे हो। अरे बेटा, तेरा रुपया जड़े ती सवाल है, तेरा रुपया कित्ते नहीं जा, बनवारी, बनवारी की जबान, दोनों चीजां तू जाणे सै, हैं? चाचा, पहली कहा करदे, उधारा रुपया अर ब्याज नै लेवड़ा तो बोला आग में कोन बड़ा। आजकल तो दिखा भी कोनी। बेटा। अर राखी मेहरबानी, अब तक मन्ने नौ नौ जुगाड़ करके दे दिए, मन्ने भी जवाब देणा। और हफ्ता, अरे मेरा बेटा, हफ्ता तो तन्ने घणा कह दिया ना, छठे दिन है, मैं छठे दिन है, सातवां दिन तो कटण भी कोन्या दूं, तू चिंता ना करे। हाँ, ठीक सै, ठीक सै बेटा, चिंता ना करे, तू जा, अपने पापा का ध्यान रखिए, टाइम तै उसने दवाई गोली दे दिए, हो जाए तेरा पापा ठीक। वो तो हो जाएगा, और सातवां दिन दे दिए ना, मैं हॉस्पिटल में पाऊंगा। ना बेटा, चालू हूँ मैं। ठीक सै बेटा, न्यू नहीं कहा करते, गाभरू बालक सै, स्याणा बालक सै, समझदार सै ना तू तै। बता, देणे तो इसके सै, वो बहू ने कहूँ था 5000 रुपये इसका माथे में दे मारूँ तो कम से कम यो इतना बोले तो ना है, सुननी तो पड़ेगी भाई, कमी में सूं। या बहू सै ना, या भी बेरा ना के करके मानेगी। माँ। हाँ। के सोच में पड़ गई? के सोचूं हूँ? मैं तो ये छोरा के बारे में सोचूं हूँ। के बात? के बात की? नू कहे, मेरे तो सपने पूरे कोनी हो, के फायदा इसी कमाई का? के सपने माँ, आगे पीछे किम्मे बात हो, मेरे सपने, मेरे सपने। यो तो नू चाहवे ढूंढ का आग लगा दूं, एक रुपया गोज में ना हो, सब किम्मे दिया होगा। बता, के घर में जगह कोन रुपये धरण की? जगह भी, अर नू बता, बेफालतू के कोई रुपये खर्चा करे, और थोड़े बहुत भी कोनी। नू कहा, मैं तो वा के होया करे, वा काली ये स्कॉर्पियो हो, के वा, हाँ, उनका ल्या राखी रामफल और नू कहा, वा ले आऊं रे। माँ, थोड़े मोड़े रुपया में ना आया करे, लाखां में बात जा रही है। हाँ, लाखां में आवे सै वा। जिबे तो। ए बेबे, नू रुपये खर्चण न करता हूँ फिर। बावला हो रहा सै वो तो। तो जिबे तो मैं नाट गई थी, मैं किम्मे कोन लेना। एक मोटरसाइकिल खड़ी ठीक सै वा, आधी रात के गहना है कि जाना हो चल जिया भाई, तीनों जने बैठ कर ने। ठीक है, घर का साधन होना चाहिए, वो अपना सै, के जरूरी है पीसे खर्च करना। दुनिया की होड़ करे माँ, उसके वा खड़ी तो मैं भी लेके आऊँ, क्यों इतनी वो करे, अपना टाइम पास क्यों ना कर ले। होड़ करया करे हैं कमाण की, खर्चण की नहीं, नुकसान नहीं करया करे घर में। माँ, या बात इनका समझ में ना आवे, आग लगाण पर तुल रहे जमा ए, अर किम्मे कह दे इनने, तो नू कहेंगे मामी तो देख कर राजी कोनी। और तो और माँ, तेरे कान तो पाछे गया है, पहले तो मेरे तो आया था, गाड़ी ले आऊंगा। अच्छा, जिद्दे कहा था, बोला कौन सी ये कम कोनी थम तो, और तन्ने तो मैं जाम रख्या हूँ, तन्ने ही मेर ना आवे तो उसने क्या खतरा हो थी? मैंने तो माँ साफ नाट दी, ठीक सै, एक तर लाख तक कोनी लानी तो कोनी लानी। तो तू नाटगी तो मैं कौन सी यहाँ भरूँ थी? बावली, रुपये के नू खर्चण न होया करें, जी भले रुपये काट दिया नी। या तो सही माँ, पर एक बात तो बता, साधन खड़ा हो जाएगा, के काढे उसमें? अर रुपये धरे हो ना भाई, हन्नू बेरा पाट जा, रुपये धरे हैं, कल ने किम बात हो जा, सब तो नहीं बरत दे, किसी का मुंह कान देखने की जरूरत कोनी। ठीक है। पर ये तो नू सोची जा है, कंजूस हो रही है, नू हो रही, नू कोन बेरा थारे घर में लागेंगी वे। या बात हम कितने छाती धर के लेके जावां। या बात तो मन्ने भी कही थी, मैं हम के छाती पर धर के ले जाऊंगा, इस ढूंढ में ऐसे हैंगे, वे रुपये राड़ा ही रहेंगे। और दूसरी बात, इतनी हम खर्ची लियो तो गर्मी में क्या ना बैठे रहो, लाइट जा रही है, इन्वर्टर ना लगवा लिया। और हैं? ने पंखे भी ना चला रखे, बिल आओगा। शाम लोग को 11,000 रुपये बिल आया, देख। बेबे, चोखा आपन तो बेटी लाइट थोड़ी बरत्या करूँ भी। ए माँ, सांझ सांझ एक बार बस यो रसोई वाला लट्टू चास्या करूँ। मैं तो को चास दिन 10 मिनट में रोटी बना के ने एक पासा करूँ। ठीक है, हर के जरूरी सै, गर्मी भी होवे है, माखी आवा, मच्छर आवा, सत्तर नुकसान सै। इसा काम करे नहीं, खर्चा भी और नुकसान भी। पहले का टाइम में कड़ा कूलर थे माँ, हैं, उई बिजने गेली चुन्नी गेल नू ही हवा घाली जाया करती। नू ये टाइम पास हो जांदा। चल ठीक सै माँ, एक बार ना मैं पानी ले आऊँ, जा है लुगाई खट्टी हो गई ना। ना लिया फिर एकली पे कोई ठुआनिया कोन पाओगा ना। और ठीक सै। टोकनी भी बड़ी सा अपनी बढ़नी ही ले जी, बरकत सी हो जा सै। कहो तो वो ठीक के सै, टिंगर नहीं बेरा नहीं क्या तो भुंडी लागी जा है। बोले, "मेरा तो ब्याह कोन करया, बस रांद सी काट दी।" न्यू ना बेरा बावला, नसीब वाले का आया करे इसी बहू तो। एक बात तो है भाई ढीला। के? तेरे बहू तो किमे ना रही भाई। बहू है यार, बेरा है तमने, किसी कंजूसारी है। मनु को बस नू मान ले, जीना ऊपर कर रखा है। राम राम फूफा। कोई यहाँ देखे जी, बे मोटरसाइकिल लेके दोपहर देखे न, सांझ देखे न। एक बात है, मेहनती बहुत है फूफा राम अवतार। भाई, मेहनत का तने बेरा होगा। मेहनत तो मेहनत करिए जा सै। बालकपण में ही करया करता यो। बालकपण में तो इनका गाम रहेड़ा है, इसी बात कर दूं। अरे, मेरे पिताजी बताया करता। हाँ। ले, ले, पहले तो ये रहने लग गया है तो कोई आड़े। अच्छा। पहले तो ये अपने घर नहीं रहा करता। कुर्ता कड़त सिमवा लिया तने यो? अरे, कुर्ता कड़ा सिमवा था, उसका सीताराम टेलर का सिमवा था। बेटे ने घूट मार के ना कर दिया खराब। आपे वर्गा सीम रखा है। भाई, सारे इसे हैं। किसने बढ़िया बतावां? तेली माँ है, वा आप बरगी बहू ली आई। कर दिया नाश बनवारी का भी। एक बात बताऊंगा तने, मेरा आगे जिक्र ना करया कर। 24 घंटे घर में तो कलेश रहे सै, हैं? अर रही खई जग थोड़ा बहुत मन बहलाण खातर थारे बरग्या धोरै आवां सां, तो तामी या कलेश शुरू करते हो, न्यू सै, बहू सै, तेरी माँ न्यू सै, यार डट जाया करो किते तो। अरे मैं ठीक कहूँ हूँ, कद लग भूतेगा इस बहू ने तू, मेला आवे ने बदलवा ले ये भी किसने। भाई के करा मोनू, ये तो नू लगा ले यार, आएगी, भुगतनी पड़ेगी। ना रे ढीला, तू कड़े छैल बरगा छोरा, अरे एक वाह, उसका तो पानी का गिलास भी अच्छे को लागे। अरे मैं नू कहूँ, नू मान ले, मेरी माँ तो पहला कम खर्च करे नहीं दिए करती रुपये, कट्ठे कर रखे थे। ये मेरे नू सोची थी मैंने, अगर मैं एक गाड़ी ले लिया हूँ, गर्मी में कोनी हांडे जाने, पीसा बतेरा हो रहा, बाबू ने बतेरा कट्ठा कर रखा है, पर वह भी ना लेने देंदे। न्यू कहे, "तेरे बालक का सपने पूरे करिए।" अरे मैं कहा, "माँ, मैं तो तेरा बालक हूँ, कम से कम तू तो अपने बालक का सपना कर दे।" बोली, "चुप रह, मैं अपने पोते का सपना पूरा करूँगी, और जिस दिन बालक हो जाएंगे, उस दिन या जो बनवारी है, या नू कह देगी, 'ए, अपने बालक का सपना नहीं, अपने पोते का सपना पूरा करूँगी।'" मन्ने तो न्यू डर है, कदे मेरे बाळकां के भी इसी जब बहू आएगी ना, मैं न्यू कहूँ, म्हारी पीढ़ी का तो नाश होणा सै। नाश के? सत्यानाश है। अरे तो तू न्यू बता ना मेरे भाई, छाती पे लेके जाएगी के धन नै? भाई, छाती का बेरा कोनी, मैं न्यू कहूँ, पीसा इतना था अक सात पीढ़ी बैठ के खा जा। आराम था। था ना, लेकिन देख मेरी किस्मत, आठवीं पीढ़ी में पैदा हो गया। बोल। सारा धन पीछे बरत गए लोग। हाँ? खूब बरते। भाई, ठीक सै। न्यू बता, तेरा सिबिल स्कोर ठीक सै के? मेरा ठीक सै। 750 तै ऊपर? हाँ। तो यार, एक काम कर ले। के? गाड़ी कढ़ा ल्या तेरे नाम तै। बात सुण, डाउन पेमेंट मैं भर दूंगा गाड़ी की, नाम तेरा कढ़वा ल्या। भाई, तड़कै यार घर के बेरा पाटैगा, तो मेरे जी नै क्यूँ सांप घालै भाई गळ में? किसे काम का कोन्या तू। भाई, मेरी बात सुणे, आधी रात नै कोई लड़ाई हो जा, झगड़ा हो जा, तो भाई के गेल सूं, लेकिन पीसां के बारे में किमे नहीं कहूंगा। मैं न्यू कोनी कहंदा तन्नै पीसे हाथ। मन्नै बेरा है, पाछै देणे तो मन्नै पड़ेंगे भी। क्यों देणे पड़ेंगे? किस्त भरूंगा टाइम टू टाइम। अरे रहण दे, भरेगा किस्त। तन्नै बीड़ियां के पीसे कोनी देवां, देगी तन्नै गाड़ी के पीसे। आग लेके चाल रहा है बे, तेली माँ की उसकी। बावली बीच बात करण लाग रहा, मन्नै कह है, बोले किस्त बोले मैं भर दूंगा। मन्नै थारे लक्षणां बेरा कोनी भाई, किसा थारा बवासा रहा है, किसी थारी बणै है घर में, भरेगा किस्त यो। सुणै है के? हाँ, एड़ा माणस की कोई सेवा पाणी नहीं। मन्नै कितनी देर होगी आड़ै आए नै, बैठे नै, कोई चाह रै, पाणी रै, आ गया तो रोटी रै, टुक्का रै, कुछ नहीं पूछणा है। तो के पूछूं? रोटी खा के तो गए थे सवेरे। रोटी खा के गए थे, न्यू बेरा तन्नै 2 बज रहे हैं, 2:15 हो गए, 3:30, चाह का टाइम हो रहा है, पर चाय भी लग ना बनाई होगी। वाह, चाह थोड़ी बच रही है, कोई मेहमान आओगा ना तो बन जाएगी उसमें चाह। तो और वो भी चाह पीण तै तन्नै बेरा ए है, दिक्कत कितनी हो, डॉक्टर ही बंद बतावै हैं, चाह छोड़ दो, चाह छोड़ दो। लागै समझ में आवै कोनी आपकै। हाँ तो कई बात होगी, और आ जाएगी चाह, 2 किलो ठा ल्याऊंगा दुकान पर, सांझ कै जांगा जिद, कम तै कम चाय कॉफी तो प्या सकै, इतना भी सुख कोनी तेरा। थारा बस चलै तो थम कट्टा ठा ल्यो चीनी का, है ना? और दिन रात चाह बणा बणा दे जाओ थम इन्नै, रोटियां की जरूरत ए कोनी। मैं न्यू कहूँ, देख, माणस का पेट तो रोटी तै भरया करै, पर तम दोनों माँ बेटी जो या इतनी कंजूसी बरतण लाग रहे हो ना, दिखाण लाग रहे हो, या आड़ै धरी धराई रह जाएगी, लोग बरतेंगे इस धन नै। कोई कोनी बरतै है, ठीक सै, कोठी गाड़ांगे हम तो सासू बहू मिलके ना। किम्मे कोनी, कोठी गाड़ी कड़ै जाणा है, तो बाबू नै इस घर में काट दिया अपणा जीवन, तो आप ही भी इसमें काट देंगे। नया पड़ा सै, एक बार 2000 रुपया में पेंट करा दूंगा इसका, नया बरगा हो जाएगा यो। तम एक बात सोच के देखो, आपां महीना में 50,000 रुपये खर्चा करां और उसमें तै बचा के 10 का खर्चा करां, कितने रुपये बच गए अपणे? 40। फिर 40,000 रुपये अपणे धोरै राख। के काम आवेंगे वे 40, न्यू तो बता दे तू। आधी रात का धन है। आधी रात का घणा ठीक है। अरे यो इस तरह का धन धरया का धरया रह जा है। अर जै तन्नै इतना ही धन प्यारा लागै ना, मरेगी ना जित चेक भर के धर दूंगा, कहेगी उतने करोड़ के, ऊपर जाके बरती जाइए, कड़ै बरतेगी धन नै। कोई बात कोनी, बरतणे तो सै ही कोनी मन्नै, ऊपर हो चाहे नीचे हो, मैं तो उड़ै भी कंजूसी करूंगी। ठीक सै, वो तो मन्नै दिखै ही सै। एक काम कर, जल्दी से चाय कॉफी प्या दे, अरे भिरड़ लड़ेंगी तू। तेरे तै कितनी बार कह रखी, यो आला बंद कर दे, इसमें तै लिकड़ लिकड़ आवैं हैं ये। चाय कॉफी प्या दे ले साइड तै। मैं ना बनाऊं चाह, ठीक सै, पड़ोसी चल जा, 3 बज रहे हैं, वो भी पींदे होंगे वे। जाके बैठ जाएगा, आप घाल के दे देंगे चाह। मन्नै को रोज की रोज न्यू जांदा अच्छा ना लागै पड़ोसियां कै, एक हफ्ता हो गया जांदे। तो के गाम में एक ही घर है? कितने घर रे, रोज अलग अलग घरां में जाया कर, कोई को नाटै नै एक कप खातर। कोई ना। लागै है खेत में चूल्हा टेकणा पड़ेगा, उड़ै चाह चीनी पत्ती ल्याई गेरूंगा, अर एक थैली अपणे दूध की ले जा, आप बणा के पी ले। अरे छत्ता रोकूंगा आज तो, बिघन काटूंगा भिरड़ां का। क्या था, तन्नै अपणी कैसी बणा राखी है वा? के हो गया, के कर दिया इसा? कर के दिया, हाथ में पैसा ए कोन्या छोड़ती। फिर सही सै, पीसा का के करोगे? बरते जांगे खामखा नै। मैं बरत दूंगा, मैं बाळक सूं अक बेवकूफ सूं मैं? काम की चीज बाबत भी कोन्या देती। तो जरूरी कोनी इतना खर्चा करणा, जड़ै सध जा ना, उड़ै साधणी भी चाहिए। अरे तो मन्नै तो किते जाणा भी पड़ जाए तो मैं तो पाया पाया ना, तो फेर किसे ती हाथ दे लूँ, गाम राम को मोटरसाइकिल आला फेट जाए तो बैठा ले है, वा तो मन्नै किते बस का भाड़ा भी कोन्या देती। न्यू कहे कोई बात ना, कोई बैठा ले जाएगा, पाया चल्या जा, हाथ गोडे काम करे जांगे। वा इतनी स्याणी होगी, वा तन्नै कती दादी बणा के मन्नै सर के ऊपर टेक दी, वा ज्ञान देण लागी मन्नै, उससे ज्ञान पूरा ना होता। फिर ठीक कहवै है, भलाई की ए कहवै है, बुरा तो ना कहंदी। सही कहै है, कोई देर पैदल चाल पड़ै, किमे साधन मिल जा, उसमें बैठ जा, जरूरी थोड़ी है बस में जाणा। डट जा भागवान, तन्नै बात आ रही है, तू घरां रह है, खाट पर तै तेरा पां तले उतरता कोन्या। जा तो तने बात आ रही है, मेरे की तरियां जाओगी ना घाम में जब आगा पाछी, जब बेरा पटेगा तने। अच्छा, मन्ने तो कदे किमे काम करया ए कोनी, अर ना किते गई। तन्ने के जरूरत है किते जाण की, तन्ने खामखा के दो पलदार थ्या ते रहे, मैं रह्या अर वो छोरा रह्या, दोनों अगाऊ तो अगाऊ काम करे जाए, और तन्ने के चाहिए? फिर स्यान तो इस तरह करण लाग रहे हो, जणो तो मांग के ले रखे हो दोनों बाबू बेटे। फिर मैं मर्द माणस सूं इस घर का, सब तै बड्डा आदमी सूं, चालनी चाहिए चौधर मेरी, अर चाले इस बहू की। किमे तो सोच लिया करे, गाम राम ने बेरा पटेगा किसे ने। मैं तो दुनिया तै के बेरा के के झूठ बोलता हांडू हूँ। भाई कोई बात ना, म्हारी तो समझदार सै, म्हारी लायक सै, लक्ष्मी सै, घर संभाल रही सै। हम तो एक का हाथ में बरकत मानां हां, जा तो सब किमे उसके हाथ में दे रख्या है। उनने के बेरा सब किमे उलट सै, कुत्ते की जात नहीं मानती मन्ने या बहू। अच्छा, दुनिया तो न्यू कहवै है, थारै बहू आ री, इसी सब कै आणी चाहिए, और थम इस तरह सुणाण लाग रहे बहू ने, के नुकसान कर दिया? तो थारे किमे न किमे फायदा करे है, दो आने जुड़ने लाग रहे सै। तो थारे हम भाई दो आने जुड़न लाग रहे हैं, सारी इज्जत भांग के भाड़े जाण लाग रही सै, तने के बेरा? अच्छा। अर थारे चलतरा का बेरा कोन्या है, जिस दिन भीतर बड़ेंगे ना लोग बाग अपने पैसे मांगण खातर, लाग लिए हैं आग दिखाण, घुरकी घालण, गाल देवण, उलाहने देवण, सारे काम होण लागे हैं। इब किसे दिन देखिए तेरे ढूंढ में भी आण के बड़ेंगे, उस दिन उन्हें सारी बातां बेरा पट जाएगा कि जाओगे मुंह लुकावण ने। क्यों, मुंह क्यां तै लुकावांगे? कह दिए के खा के मर रहा हां, देवां तो गए, पीसे ले रखे सै तो। तू कह दिया करे ना जाके फेर, मेरा क्यां तै मुंह खुलवाया करे, झूठ बुलवावण लाग रही मेरे तै सबके आगे। मैं क्यां तै झूठ बुलवाऊं थी? मन्ने तो कोई कहंदा है कोनी पीसे की, ना मैं तो दे दूं जवाब। जवाब वैसे और थारे धोरे सै के लेण देण ने, शुरू दिन तै देखण आ रहा हूँ, जिस दिन तै ब्याही आई है, जवाब पे जवाब, जवाब पे जवाब, इतने जवाब कट्ठे हो रहे हैं तेरे, लत्ते झाड़ूं तो जवाब पड़े इतने। देख क्यूकर मजाक आण लाग रही भी माणस ने। मजाक के, मैं तो साची बोलण लाग रहा हूँ। या कौन सी साची होई? भगवान इस घर ने संभाल ले। संभाल राख्या है। पीसा ने छोड़ के ना और किमे काम कह दिया करो बस। पीसा का है नाम ना लिया करो, म्हारा आगे वा एलर्जी है। पीसा ए तो काम हो सारे, उन्होंने तम धड़ में धर के बैठ जाओ हो, बिना पैसे मन्ने कौन जाणे सै? मान जा, ये ढूंढ ने ढहण ते बचा ले, इस छोरे का घर बर्बाद हो जाए एक दिन, माथे का हाथ धर कर रोएगी। क्या खातर रोऊंगी? और घर बर्बाद क्या खातर हो जाएगा, बता? होण लाग रहा रे। घर तो जिद बर्बाद होया करै है, घर तै किमे गेर के आंदी हो हामी सासू बहू। तुम गेर के कित आओगे, तुम किमे देंदी हो कोन्या? तमने नू नहीं बेरा मन्ने वो रुपया जा है कड़े, कि तम रखो हो, किस्ती तम दो हो। आज ती मेरे हाथ पे तो ना तू थूकती, ना वा बहू थूकती। ए भगवान, जब भी बोलेगा नी, इसा ए बोलेगा। और मेरे गेला माथा ना मारा, मेरा तो सर दुखा पहले। तेरा सर दुखे है तो मार भीत के, सर भी खत्म और दर्द भी खत्म। फालतू बकवाद करे जा है, बेहूदी किते की बदकार रांड। मोनू। ओहो, मुरारी। अरे भाई, रहा, बैठ। सुना। के ज्ञान? काम था यार तेरे। के? तन्ने थोड़ा बहुत ज्ञान भी है और उन आदमी की तन्ने जानकारी भी है। एक काम कढवा दे। के काम कढवाणा, बोल? अरे बनवारी है। हाँ। दाम से जाणता हो किसा है? खूब अच्छी तरह जाणू हूँ, मन्ने भी नहीं बेरा पटेगा उनका, तो बेरा किसने पटेगा? भाई, घणे दिन तक रुपये उलझ रहे हैं यार। बनवारी, तने दे किस तरह दिए भाई? अरे दे दिए यार, तू आ जा मोनू, गाम का आदमी सै, मतलब जरूरत पड़ भी जा। अरे इसे तो कौन के धरतियां में टिक रहे ना भाई, क्यों दे दिए, ठीक ठाक सै, लेकिन रपिये उल्टे नहीं मोड़ रहे यार। कोनी आऊँ भाई। क्यों रे, इसी क्या बात होगी? इसी ये तो बनवारी की बहू और इसी ये बनवारी के छोरे की बहू। 1 रुपया अगर गोबर में पड़्या पा जा ना, वो भी ठाए के संदूक में टेक देंगे। नू नहीं है, 5 रुपया की हरी मिर्च लेकर नून भर के ना, उसके अलावा रोटी खा लेंगे, साग नहीं बनता कद्दे भी उनका। मोनू, इसी लुगाई है, और फिर तो भाई मन्ने तो गलत रुपये फंसा दिए। मुरारी, तन तरीका बताऊं, एक ए तरीका है, घरां चल्या जा और बेइज्जती कर उनकी सारयां की, और जिब्बे पीसे लिकड़े हैं भाई तेरे, नहीं तो पीसे को लिकड़े। एक बात बता यार, उनका घरां जा, वो बनवारी ती सा भाई, बात ना टाल ज्या है यार, तेरे बाबू की तबीयत किसी है, फलाणी किसी, धमका किसी है, उस बात पर है कोनी, किस डाल तक उड़ा है उस आदमी के लिए? सीधा जा और गुस्सा में होके बोल, नगा भाई बात सुन काका, घणी शर्म हो ली है, के तो मेरे पीसे दे दे, और ना मकान जब्त कर ले, तेरे बालकां काम आवेंगे। देख, लास्ट में तरीका यो तो अपनाना ही पड़ेगा। एक दो बार और टोकूंगा, दे दिए तो ठीक सै, ना भैया, दाम फिर बड़ी वाली बेइज्जती करूंगा। ना तो यार, मेरे बालक रोड पे आ जाए, नू रही गई तो। बिल्कुल, कर दे यो काम, ठीक है, इसा बुरा हाल कर दे इनका, पड़ोसी भी सुणे, बेइज्जती बणे। दो चार आदमी देखें जिद्दे तो काढ के लेके देंगे। और के, मैं तो जाऊँ कोनी। क्यों? बनवारी गेल्या एक बार पहला मेरी सिट फिट हो ली थी जी, पाछे अपनी बात ना बणदी उनके गेल्या। अरे कदे तू उल्टे सीख मन्ने नू तो नहीं दे, तेरी बणदी कोनी, मेरे सारा तू कदे बंदूक गोली चलांदा हो ना। ले भाई, वो आए बात सै, बोले गधे का आँख में घी घालना, बोले मेरी फोड़ है। एक तो बढ़िया बात बताऊँ पीसे कढवाण खातर, अर तू मन्ने ऊपर उल्टा लेके जा है। और लुगावड़ी चिपटगी तो? अरे किम्मे कोन चिपटे, बनवारी हो ना जिब जाइए तू, अर सीधी कह दिए। तै यार मर्द माणस इतनी बड़ी बड़ी मूछ बधा रहे, नू ये बधा रहे हैं के जबान के ऊपर। वो भाई, ये मूछ आदमी आगे ठीक लागे, तू एक बार 2 मिनट में जात तार दी। तू एक बार घरां जाके ना अर धमका के देख, जो तेरे पीसे नहीं आवे ना, तो मन्ने कह दिए, मोनू तू के कह था? और बोले। आ जाए, बड्डा कान चाल रहा है। चाल, मैं तो उसको अरे सिंह कर जाके मैं तासा ही बात। अरे चाल, तन्ने ठंडा प्या के ल्याऊंगा, कोका कोला, इतना बढ़िया ज्ञान दिया है। तो भाई, मेरे ऊपर क्यों टांडण लाग रहा है तू? बाबू, दिमाग खराब तन्ने भी कम कोनी कर रख्या ना। मन्ने के कह दी? ठीक है, मन्ने के कह दी? किसे टाइम कोई किमे काम कह दे, जिद्दे सर ने मेरा पड़ खागा। इब सारी गलती मेरी है के? ना मेरी है, तेरी क्या ना होती गलती? तेरी क्या ना होती? तू नहीं समझा सकता इसने? मैं तो चलो नहीं बोल सकता भाई, ससुरे का के काम बहू के गेल्या काम कर। तू मान, तू समझा सके है। तू भी तो माँ ने समझा सके है। अरे मन्ने तो माँ ने काबू में कर रहा तू। अरे एक तो तू मन्ने भी ना बोलण देता, उसके आगे तेरी बोल नहीं पाटती, मन्ने तू बोलण नहीं देता। चाहवे के तू, चक्कर के चाल रहे घर में? चक्कर के चाल रहा था? चक्कर मैं बताऊं के चाल रहा घर में? चक्कर यो चाल रहा कि तम सारे मिलके मन्ने दाब के राखो। तन्ने कोई ना मन्ने पीस दे तम ही। अरे तब तो मैं रहा हूँ भाई, मेरी वे तो सुणती है कोना, ना तू सुणता। एक नू था मैं आज बैठ के थोड़ा अपने रंडरोने रोऊंगा तेरे आगे। मैं एक बात बोलूँ, तू मन्ने चार सुणाओ है, बता के फायदा भाई तेरे गेल्या बैठने का? सुननी पड़ेगी, औलाद हूँ तेरी। जब एक बाप अपनी औलाद की नहीं सुनेगा तो और किसकी सुनेगा? तो फिर मैंने करके दिया, मैं तो अपने आप ध्याड़े भुगतण लाग रहा हूँ, अपने आप परेशान रहा। ये मैं किसते तो कहूँ, तेरे आगे बैठ के मैंने न्यू सोची कि मैं बताऊंगा, तू भी घुड़की घालण लग गया। एक बात बताऊं, तू तो दुखी हो रहा था, तेरा जिसा ए मैं बना दिया। ये बन्नो टोह के ल्यायो जो मन्ने भी दुखी रखा है। भाई, सबके मेरे सिर के ऊपर मत ना गेरे। तेरी माँ ने बताया था यो रिश्ता भी, ठीक सै, तेरे ती फोटो भी दिखाया था, तू न्यू बोल्या मैं तो बात करूंगा, तेरे ती फेटा भी दी थी, तन्ने बात भी कर ली थी, तन्ने अपने आप न्यू कही थी, ठीक सै कर लूंगा। ये मन्ने क्यों कहण लाग रहा तू? फिर मन्ने न्यू बेरा था इतनी कंजूस है या। तो मन्ने बेरा था? उस फोटो में कंजूस दिखे थी के? तो मन्ने बेरा था के? चल, तमने तो कोन बेरा था, वो बिचौलन तो मुंह माथा फूक्या होगा थारा। अरे वो के मैं बता दे, अरे बात के थी, वो अपनी गुठियां के चक्कर में था, तन्ने बेरा है। अर मन्ने तो भाई बेरा पट गया, ये बिचौले होया करे ना, ये इसे होया रे, ये अपने चक्कर में होया रे, पाछे किसे का बसो अर चाहे उजड़ो, चाहे आग लागो। बाबू, एक के बात कहूंगा, ना तो तेरी चालदी, ना मेरी चालदी, दोनों बीच बिचाले फंस रहे हाँ। मन्ने नहीं बेरा, इस घर का मुखिया है तू, तू फैसला कर, मन्ने नहीं बेरा, मन्ने इस समस्या तै काढ दे तू बाहर ने। भाई सैल। मुखिया कोन्या भाई, मैं तो दुखिया सूं। अरे भाई, शुक्र सै वे दोनों घर ने कोन्या, जब वे घरां होए ना, अर तो कर ली थी हम दोनों ने एक दूसरे ते बात। बाबू, बात कर चाहे ना कर, हो ली सारी बात, इस तै फालतू और क्या बात होंगी? एक काम होणा पक्का है बाबू, अर वो तन्ने ही बेरा है, ये ढूंढ का नाश। अरे बसते घसते घरां ने ढूंढ नहीं कह्या करते, आड़े कौन सा कबूतर ब्याह रहे हैं? अच्छा बोल लिया कर, मुंह तै भूंडी बात नहीं काढ्या करते। छो में और के करे माणस, इब ये बोलण ते भी गया के? भाई, छो तो मेरे भी उठ रहा है। के फिर मार भीत में टक्कर है, मार भीत में टक्कर है। भीत में टक्कर मारे तो काम हो जाएगा? हो जाएगा काम, ना हो तो फिर एक काम कर लूं, मैं तो आड़े यो ढूंढ छोड़ के चला जाऊं तो बढ़िया रहूं। किते अपनी 10-15 हजार की नौकरी कर लूं और के फिर अपनी एक ई रिक्शा कढवा लूं और अपनी सवारी ढोई जा। हाँ, तो किम्मे कर भाई, ये ढूंढ ते लिकड़ जा तो बढ़िया रहेगा। आड़े तो भाई फिर मेरी बात सुन ले, फिर तन्ने रोटी कोनी, जब मैं चला गया तो या देख लिए। भाई, मैं भी भाज जाया किते। और नू तो भाई मेरे पे तो रहा कोना जा, देख आड़े कितने एक दिन पड़्या रहूंगा आड़े। मेरी सुन, तेरा सहारा मन्ने रोटी मिले, मेरा सहारा तन्ने रोटी मिले, क्यों हम दोनों जने साझे दे। ना जा दोनों में तै कोई सा एक भी चला गया ना, रोटी बारी हो जाएंगी एक ना। के बताऊं भाई? मैं तो तेरा तो प्यार इतना मन्ने, जिद कोन छोड़ के जांदा। अरे मेरा बेटा, मैं जाणू सूं, पर तेरी तो पार ना बसांती ना, तो तू तो बेरा ना के कर दे मेरी खातर, अर मैं के बेरा के कर दूं, पर पार मेरी भी कोना बसांती। एक बीड़ी तक के पैसे कोना देती। गोजा में कति दोनों, या बहू भी अर तेरी माँ भी, दोनों की दोनों लत्तां ने नू झाड़ झाड़ के गोजा में हाथ दे दे के सब किमे टटोल ले हैं, एक 10 का नहीं छोड़ती। बाबू, मन्ने तो कसूती दया आवे तेरे पे। रो ले भाई अपने कर्मां ने। चाचा। कौन गेट पाड़न लाग रहा? चाची, राम राम। राम राम भाई। चाचा बनवारी कड़ गया? कोनी भाई, वो तो बाहर जा रहा है। के बात होगी? बाहर जा रहा है? हाँ। तो एक काम करो, तामी भी अपना सामान है कट्टे कट्टे में पैक कर लो और ये मकान खाली करो। क्यों? मकान खाली क्यां तै करां? क्यों नहीं करोगे? आज कितने दिन हो गए ब्याज दें तामी ने, और मूल तो छोड़ दो। फेर खा के मर रहा है किमे? दे देंगे रुपये। दे दोगे? मेरा बालक कोनी, दे दोगे? नुए चाला है, हर महीने की बात हुई थी, आज 6 लाख रुपये इकट्ठे हो रहे हैं। हैं? थारा बस चाले ना, तामी तो बेरा नी के खाली करा ल्यो, म्हारा घर, हम क्यों खाली करां? हाँ। कागज पर साइन कर राखे हैं, हर महीने नहीं दूंगा ना, ये तो 4-5 महीने काट दिए एक्स्ट्रा मैंने। अरे तो कोई बात कोनी। ओ मुरारी, अरे माड़ा मंदा बोल ले, पड़ोसी देखें, के कहेंगे इन बदली। मंदा हजार बार बोल लिया भाई, पड़ोसी देखेंगे और गांव वाले देखेंगे, जिद्दे ने आंख्यां पर्दा हटेगा। इब घाल ल्यो अपना सामान, इब तो कहूँ हूँ, और ना चार पांच लेके आऊंगा ना, सारा काढ के बाहर फेंकूंगा, जित कड़ जाओगे। हामी ना जावां किते, अपना घर क्यों छोड़ां आपां ने कहण ना, कोनी छोड़ां। अरे बाबू ने लिए थे रुपये, बाबू देगा उल्टे, हामी क्यों द्यां? सही। तो थारा बाबू का घर सै यो, थारा कोनी। हाँ तो माँ भी अड़े ब्याह कै आ री, मैं ब्याह कै आ री हूँ, म्हारा भी हक सै इसमें। रपिये देण का भी थारा हक सै फिर। तो ले नू कोनी, ब्याज ना ले लिया ना, जीम के बैठ गया, अगला के जाते कोन पूछे। के बात, हामी मर गए खा के ने? ना मरे तो रपिये भी कोन दिए तामी ने। तो चाची, तू एक बात बताओ ना। हाँ, बोल। जब जिंदी जी तू पीसे कोन दे, मरे पाछे कित तै देगी? अच्छा, कड़ा मुंह वाला तू ले आया होगा इसने सिखा के ना पक्का। मैं तो को ल्याया, मेरा तो मित्र है यो। मित्र, हाँ, देखा? अर बाकी थामे ने घर ने आने की जरूरत ही ना थी। नू करे। बाहर की बाहर बतलाओ और आदमी की बात सुन। बताऊं सूं, घंटा पहले आके बताऊं हूँ ना, मैं काढ के फेंकूंगा सामान ना, अपना समेट ल्यो। अच्छा, न्यू कुकर, तेरे बाबू धोरै फोन मिला, कित जा रहा है? बता यार, किमे बात होई चाणचक आके ना म्हारे घर तै इनको भांडे ठा ल्यो। चाणचक थारे धोरै चाणचक आया हूँ, चाचा तै 10 बार मिल लिया मैं, पूछ लिए उन्हें। ले माँ, बात कर। हेलो, किन्ने जा रहे हो थामी? ये मुरारी मन्नू आ रहे हैं, मकान खाली करवाण लाग रहे हैं, घर ने आ जाओ तावले से। आऊँ सूं, बेरा कोनी इस माणस का भी कड़े ठिकाणा सै। तावला आ जा। बेटा मुरारी, कम तै कम नू देख ले रे, म्हारे घर तै के ताल्लुकात सै, अर थोड़ा टाइम ऊपर नीचे हो भी जाया करे। देख ले यो घर, मन्ने यो घर भी कोन्या समरवा लिया है, दे दूंगा बेटा तेरे पैसे, नाट्या तो कोन्या। चाचा, इब तन्ने समरवाण की जरूरत कोनी, इसमें समरवाणा है, के करवाणा है, फुड़वाणा है, मेरा काम सै, मैं आप समरवा ल्यूंगा इसमें। हाँ, और किमे ये बात आवां बस। अरे बाबू थामी, गाम के गाम में कौन ब्याज लेण लाग गया? पूरा भाई ने कौन छोड़ देवे, म्हारा तो धंधा यो है, धंधा के लिए प्यार कर लिया तो बालकां ने के खुआवांगे? शर्म लिहाज कोन जम्मा भी? कत्ती कोनी, रुपया मामला में के शर्म और के लिहाज। भाई मुरारी, और 2 महीने फालतू ब्याज लगा ली, तेरा तो डट के दे दें, कोन बाबू? मन्ने मेरा जितना बना है उतना दे दियो। हर महीने बात हुई थी, कागज थारे धोरै धरवा दिए थे, गुट्ठा टेकणिया, सिग्नेचर करणिया तामी सो। आगी समझ में? आज 4 महीने काट दिए एक्स्ट्रा मन्ने, नू कोन काटे। तो बेटा, फिर एक बात बता, मैं इस उम्र में, देखिए, या तेरी चाची की हालत देख ले, बीमार हो रहा है, बूढ़ी लुगाई, मन्ने देख ले। मेरी हालत देख ले चाचा, तेरे तै कितनी बार मिल लिया, आज ती तन्ने दिलासा के सिवाय किमे दिया है कोनी है। अरे तो बेटा, मैं नाट्या भी तो कोन्या, माणस के ऊपर के बेरा किसा टाइम आ जा। चाचा, बात तो बहुत बढ़िया बतावे है, तू के कहवे है? चाची की आसंग कोन्या, चाची का तो ताप भी कोन चढ़े। भाई, के बात, तू मन्ने मार के राजी है? म्हारे घर के बीच में है ना बेटा मोनू, तेरा बोलण का कोई काम कोई ना सै, ठीक सै? तन्ने बेरा है के बात चाल रही है, की सत्ती बात चाली है। आड़े तू इब तेल में तू तिल्ली दिखाण लाग रहा है, तन्ने शर्म आणी चाहिए। बाबू, चुप हो जाओ। आदत है एक की दो लगाण की, मोनू की तो। बस भाई, बेइज्जती करवाण खातर लिया था तू मेरी। चिंता ना करे, तू मेरे गेली आ रहा है, बेइज्जती तेरी कोनी, इनकी करूंगा इब। नहीं काढ़या सामान, ठा ठा के बाहर नहीं फेंक्या तो। अच्छा, न्यू कुकर करता हमने बाहर काढ़ देगा, फिर तो तेरी ये चालेगी। फालतू बात करने की जरूरत कोनी, यो घर म्हारा सै, कित्ते ना जावां हमी। थामी लिकड़ो आड़े तै बाहर, ठीक सै, म्हारे घर ने खड़े होकर मामी ने आंख दिखाओ हो। माँ, 112 फोन कर दूं मैं, वा आओगे ना गाड़ी चू चू करदी, आप ठा के ले जाएगी इनने। ओहो, रुको, तामी क्यों कष्ट करो, चू चू ने मैं बुला ल्यूं हूँ, मेरा हक बना है। ले, हाँ, मैं बुला ल्यूं चू चू ने। भाई, हमें कट रहा, हाँ। डट जा, एक बार मेरी सुन, एक बार मेरी सुन। बुला लिए, पाछे कर लिए सारे काम। देख लिया, इब देख लिया, कड़े ती बात आ गई। 112 पे फोन कर कर पुलिस ने बुला लूंगी, तुमने भीतर करवा दूंगी। तन्ने न्यू बेरा सै, कागज इसके धोरै पड़े, उन कागजां के ऊपर मेरे साइन सै, पुलिस आंते के करेगी? पुलिस आंते पकड़ के घीटवा और सारे ने गेट तै बाहर काढ़ देगी। अगला अपनी जगह ठीक सै, टाइम पे पैसा लिया था, टाइम पे पैसा दिया क्यों ना इसका? बाबू, फिर दस्तखत थारे हो रहे हैं, थमने पकड़ेगी पुलिस। तो घर तो मेरे नाम सै, मेरे दस्तखत हो रहे हैं तो मेरे घर नाम सै। अरे अगला तो घर के ऊपर कब्जा करेगा, हक बणै सै इसका। कड़े जावांगे, बता तू कड़े जागी, कड़े या बहू रहेगी? जा, चलो, दिखाओ मन्ने ठिकाणा। हाँ भाई, ठीक सै, ले ले घर तेरा। और चलो, अपने भांडे पैक करो, चलो, कट्टे में घालो अपने, थारी जितनी कटोरी चम्मच सै। ना, ना बाबू। न्यू बताओ, कड़े तो इस उम्र में आपां जावांगे और कड़े ये बालक जांगे, बिरान माटी हो जाएगी न्यू तो। बिरान माटी। इब दिखे है ना देंगे तो माँ बिरान माटी होनी है। इब दिखे बिरान माटी। तेरे आगे मैं रोया करता, हाथ जोड़या करता। अरे भागवान डट जा, मर्द माणसां के काम होया करे हिसाब किताब के, मन्ने कर लेण दे, बैंक में पैसे गिरवाण दे। पर लेकिन नहीं, बहू संभालेगी। कड़े सैं रपिये इब, कड़े भेज दिए तन्ने, अपने घरां दे दिए, संभाल कर राख रही है। इब भी बेटी बता दे मन्ने साची, कड़े सै, किमे हो तो दे दे इन्ने। ल्याऊं बाबू, ल्याऊं माँ। ना बाबू, एक तो रुपया भी किसे का ना देण दिया, ना कुछ और कर दिया, न्यू कोनी बेरा, बिना गाम में रहां तो व्यवहार करना पड़ेगा। पाई पाई का मोहताज बणा दिया। देख बाबू। बता, के करे थी तू इन रुपयां का बेटी, इन्ने इकट्ठे करके? बता, ये रुपये अंडे दे थे, ये डबल हो जाएंगे के धरे धरे? हैं? ब्याज सर तै उतरै अपणा, दे दे तो, बता। ब्याज को लग रहा। कम तै कम इतनी बेइज्जती तो ना होए, ये चार माणसां ने घर ने लेके आण पड़या, हैं? इब एक माणस ने बेरा पट्टी है, तड़के सारे गाम ने बेरा पट्टैगी, सारी इज्जत की धू धू करा दी। घर में पैसे होते हुए भी बेइज्जती करवा दी तमने मेरी। आज ती सिर ठा के चाल्या करता, आज मैं आंख मिलावण जोगा नहीं छोड़्या तमने गाम राम तै। बाबू, दे दे उसके, मुरारी के संभलवा दे। कै सैं ये? चार। ले एक मिनट देख ले बाबू, एक। ठीक सै। चार का तो बेटा मुरारी, देख, छह बणै, डट जा तू, हाथ मत करे बेटी, इसने समझा ले। ले बेटा मुरारी, ये चार सै, अर ये किते तै देख, मैं भी लाया था, ये पचास एक हजार रुपये करके। बेटा, बाबू। 4.5 पकड़। ए बेटी, डट जा, हाथ जोड़ूं सूं, इब तो डट जा। बड़ी मुश्किल तै यो घर मेरे हाथ में उल्टा आया है, अर नहीं तो बेरा ना इस घर के पहिए लाग लिए थे, के बेरा कित जा ले है। बाबू, घर तो उल्टा आ गया, पर म्हारा तो कालजा ही डिग गया। ठीक है। क्यों? थारा कालजा बाद में शांत कर लियो चाचा, इन तै काम कोनी चालै, और भी बच रहे। बेटा, तेरे डेढ़ और बच रहे हैं। मैं क्यूकरे भी, चाहे बेशक मन्ने अपना तन बेच के ल्याणा पड़ो, मन्ने अपनी खाल बेच के ल्याणी पड़ो, बेटा, तेरे ना, डेढ़ मैं दे दूं। चाचा, इतना भी हरामी कोनी मैं, बिना ब्याजे ल्यूंगा इब। 6 महीने का टाइम उन खातर है। और बता, देख ले, जे टाइम पर पैसे दे दो है ना, अर तो आज इसने ना यो दिन ना दिखाणा पड़े मारती। यो इसा बालक कोन्या है जिसा तमने बणा दिया यो। कोई बात ना, आगे इब है ना, 6 महीने तो पहले दे देंगे इसके। नहीं, आगे रे, आगे तो ठीक ठाक रह लेगी। हिसाब किताब मामी कर लेण दोगे? ठीक सै, आगे तो हिसाब बहू बेटियां की तरियां रह लोगी? हाँ। मर्द माणसां ने घर का काम धाम है, हिसाब किताब संभाल लेण दोगी? हाँ, बाबू। थाम ही संभाल लियो। हाँ, तो ठीक सै। किते यो घर चाल के ना जाता, मेरे नाम सै यो घर। चाय पीवा कागज दे रखे। चा? बस भाई, इतनी म्हारा काम गया हो और थारा घर ना थाम ही संभालो, थाम ही सुलटो। आ जा भाई मोना। अच्छा पीजिए ना। चीनी ले रखी है 1 किलो। कोनी चीनी। डट जा, इब तो छोड़ दे मुंजीपणे ने। यो थारती है ना।